इस वक्त की सबसे बड़ी खबर हम आपको बता रहे हैं पंजाब के मोगा जिले में पुलिस और बदमाशों के बीच मुठभेड़ हुई है बता दें पंजाब के मोगा जिले में पुलिस और बदमाशों के बीच हुई मुठभेड़ में दो बदमाश घायल हो गए हैं जबकि तीन को गिरफ्तार कर लिया गया है मुठभेड़ गांव फतेहगढ़ के पास हुई है इन बदमाशों ने धर्मकोट कस्बे से एक किया कार लूटी थी इसके अलावा उन्होंने एक दुकानदार से तीन लाख रुपये और एक पेट्रोल पंप से दस हजार की लूट को भी अंजाम दिया था एसएसपी मोगा अजय गांधी के अनुसार जब सी स्टाफ मोगा और धर्मकोट पुलिस ने बदमाशों को पकड़ने की कोशिश की तो उन्होंने पुलिस पर फायरिंग कर दी पुलिस ने जवाबी कार्रवाई करते हुए दो बदमाशों को घायल किया जिसमें से एक के जांग में गोली लगी दूसरे के टांग में गोली लगी घायल बदमाशों को मोगा के सरकारी अस्पताल में भर्ती कराया गया है तीन अन्य बदमाशों को मौके पर ही गिरफ्तार कर लिया गया पुलिस ने लूटी गई किया कार को भी बरामद कर लिया है इस कार्रवाई में पुलिस टीम ने अपनी जान की परवाह किए बिना बदमाशों को गिरफ्तार किया इस गिरफ़्तारी से क्षेत्र में हो रही लूटपाट की वारदातों पर अंकुश लगने की उम्मीद है सुनिए मामले की जानकारी देते हुए मोगा एस, एस अजय गांधी क्या कुछ कह रहे हैं मैच हुई सी उन्होंने पेट्रोल पंप भी लुट्टया सी तो सा मोगा पुलिस की टीम जो टेक्नीकली ह्यूमन इंड के बेसिस ते असी वर्क कर रहे अज डी एस पी धर्मकोट इंचार्ज सीआईए ਐਸਟੀਓ ਕੋਟੀ ਸੇਖਾਂ ਇਨਾਂ ਦੀ ਟੀਮ ਨੂੰ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਆਈ ਕਿ ਉਹ ਬੰਦੇ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਅੱਜ ਇਸ ਏਰੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈਗੇ ਨੇ ਕੋਈ ਹੋਰ ਵਾਰਡ ਦਾ ਤੂੰ ਅੰਜਾਮ ਦੇਣ ਦੀ ਫਿਰਾਕ 'ਚ ਹੈਗੇ ਸੀ ਆ ਸਾਰਾ ਜਿਹੜਾ ਆਪਰੇਸ਼ਨ ਆ ਉਹ ਐਸਪੀਡੀ ਮੋਗਾ ਦੀ ਸੁਪਰਵੀਜ਼ਨ 'ਚ ਹੋਇਆ ਏ ਜਦੋਂ ਪੁਲਿਸ ਪਾਰਟੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਐਪਰੀਹੈਂਡ ਕਰਨ ਲਈ ਇੱਥੇ ਮੌਕੇ ਤੇ ਪਹੁੰਚੀ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਪੁਲਿਸ ਪਾਰਟੀ ਤੇ ਫਾਇਰਿੰਗ ਸਟਾਰਟ ਕਰਤੀ ਭਜਣ ਦੀ ਫਿਰਾਕ ਦੇ ਲਈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਓਪਨ ਫਾਇਰ ਕੀਤਾ ਪੁਲਿਸ ਟੀਮ ਦੇ ਵੱਲ ਤੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਰਿਟੈਲੀਟਰੀ ਫਾਇਰ ਦੇ ਵਿੱਚ ਦੋ ਅਕਿਊਜ਼ਡ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਇੰਜਰਡ ਹੋ ਗਏ ਟੋਟਲ 5 ਦੋਸ਼ੀ ਹੈਗੇ ਸੀ ਗੱਡੀ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇ 3 ਅਕਿਊਜ਼ਡ ਅਰੈਸਟ ਕਰ ਲਿਏ ਦੋਵਾਂ ਨੂੰ ਇੰਜਰਡ ਹੋਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਹਸਪੀਟਲ ਪਹੁੰਚਾਇਆ ਗਿਆ ਉੱਥੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕੰਡੀਸ਼ਨ ਸੇਫ ਹੈ ਤੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਪੁਲਿਸ ਮੁਲਾਜ਼ਮ ਇੰਜਰਡ ਨਹੀਂ ਹੋਇਆ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਹੁਣ ਟ੍ਰੀਟਮੈਂਟ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ ਤੇ ਉਹ ਵੀ ਹੁਣ ਸਟੇਬਲ ਹੈਗੇ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਇੱਕ 32 ਬੋਰ ਦੀ ਰਿਵੋਲਵਰ ਬਰਾਮਦ ਹੋਈ ਹੈ ਉਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਸ਼ਾਰਪੇਡ ਵੈਪਨ ਵਗੈਰਾ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਹੋਰ ਵੀ ਮਿਲੇ ਨੇ